ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश म डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन ल सुरक्षा देवाय खातिर सर्वोच्च न्यायालय डहार ले बनाए गे राष्ट्रीय कार्यबल एनटीएफ के पहिली बइठका आज दिल्ली म राखे गिस। केंद्र सरकार ह लोक शिकायत के समयबद्ध, सुगम अउ सार्थक तरीका ले निवारण करे बर दिशा निर्देश जारी करे हे। अउ राज्यपाल रमेन डेका ह न्यायमूर्ति सेवानिवृत्त इंदर सिंह उबेजा ल छत्तीसगढ़ लोक आयोग के प्रमुख लोकायुक्त के पद के शपथ देवइन। अब समाचार विस्तार ले। देश म डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन के कामकाज के जगह मन म सुरक्षा देवाय खातिर सर्वोच्च न्यायालय डहार ले बनाए गे राष्ट्रीय कार्यबल एनटीएफ के पहिली बइठका आज नई दिल्ली म राखे गिस। कैबिनेट सचिव के अगुवई म होए बइठका म कई ठिन मुद्दा उपर गोठबात करे गिस अउ सदस्य मन ह अपन सुझाव दिन। स्वास्थ्य मंत्रालय ह डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन के सुरक्षा के बारे म एनटीएफ बर सुझाव मांगे बर सुझाव शीर्षक ले एक ठन राष्ट्रीय पोर्टल बनाए हे। मंत्रालय ह राज्य सरकार ले उखर यहां चिकित्सा संस्थान मन म सुरक्षा उपाय के बारे म जानकारी दे के अनुरोध घलो करिन हे। पोर्टल म मिले सुझाव ले स्वास्थ्य मंत्रालय राष्ट्रीय कार्य बल के सदस्य मन ल भेजे जाही। एखर बाद एनटीएफ सदस्य मन के संग केंद्रीय स्वास्थ्य सचिव ह कई झन प्रमुख हितधारक मन के संग गोठबात करही। उहें, काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले राज्य के मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक के संग डॉक्टर मन के सुरक्षा के संबंध म अल्पकालिक उपाय उपर गोठबात करे जाही। केंद्र सरकार ह लोक शिकायत के समयबद्ध, सुगम अउ सार्थक तरीका ले निवारण बर दिशा निर्देश जारी करे हे। कार्मिक, लोक कार्मिक शिकायत अउ पेंशन मंत्रालय ल किहीन हे कि सार्वजनिक शिकायत के प्रभावी तरीका ले निराकरण करे बर जारी करे गे दिशा निर्देश ह मनखे मन ल सशक्त करही अउ ए प्रक्रिया ल सरल अउ कारगर बनाए जाही। लोगन मन ह अपन शिकायत ल www.pg portal अउ .gov म दर्ज करा सकत हे। ए पोर्टल ह शिकायत के निपटारा बर सिंगल विंडो सुविधा के रूप म काम करही। केंद्रीय स्वास्थ्य अउ विभाग ल ए शिकायत के झटकुन निराकरण करे खातिर नोडल अधिकारी नियुक्त करे बर पड़ही। ओमन ल एखर बर एक ठन शिकायत सेल बनाए बर केहे गे हे, जउन ह आधुनिक संसाधन के जानकारी रखय। निपटाए गे शिकायत के बारे म जानकारी लोगन मन ल एसएमएस अउ ईमेल के माध्यम ले भेजे जाही। राज्यपाल रमेन डेका ह आज राजभवन म न्यायमूर्ति सेवानिवृत्त इंदर सिंह उबोवेजा ल छत्तीसगढ़ लोक आयोग के प्रमुख लोकायुक्त पद के शपथ देवइन। अतिरिक्त पुलिस सचिव रेणु पिल्ले ह शपथ प्रक्रिया ल पूरा करइन। ए मउका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, सांसद बृजमोहन अग्रवाल, पूर्व सांसद सुनील सोनी के संग कई झन जनप्रतिनिधि अउ बड़का अधिकारी मन ह मौजूद रिहीन। भारतीय जनता पार्टी डहार ले 2 सितंबर ले सदस्यता अभियान के शुरुआत करे जाही। नई दिल्ली म आज मीडिया ल जानकारी देवत भाजपा के महासचिव विनोद तावड़े ह बतइन कि अभी जम्मो झन सदस्य मन ल अपन सदस्यता के नवीनीकरण कराए बर पड़ही। ओमन किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 2 सितंबर के पार्टी अध्यक्ष जेपी नड्डा ले अपन सदस्यता ग्रहण करही। एखर बाद देश भर म सदस्यता अभियान के शुरुआत करे जाही। श्री तावड़े ह बतइन कि भारतीय जनता पार्टी के संविधान के मुताबिक हरेक 5 बछर म एक घांव सदस्यता अभियान के कराए जाथे। ए सदस्यता अभियान के पहिली चरण ल 25 सितंबर तक चलाए जाही। उहें, छत्तीसगढ़ म 3 सितंबर ले सदस्यता अभियान के शुरुआत करे जाही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंहदेव ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ल सबले पहिली सदस्यता देवाही। एखर बाद 6 सितंबर ले जम्मो बूथ मन म ए अभियान के शुरुआत करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भिलई म आज थाना घेरे बर जावत कांग्रेस कार्यकर्ता मन के पुलिस के संग झड़प होए के खबर हे। पुलिस ह ए बेरा लाठीचार्ज घलो करिस। मिले जानकारी के मुताबिक, भिलाई 3 म आज सिरसा गेट के तीर कांग्रेस नेता अउ कार्यकर्ता मन ह प्रदर्शन करत रिहीन। एखर बाद ए कार्यकर्ता मन ह थाना घेरे के तैयारी म रिहीन। एखर पहिली पुलिस ह बल के प्रयोग करके प्रदर्शनकारी मन ल धरना स्थल ले हटा दीन। ए बेरा पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच झड़प होइस, जेमा जामुल थाना प्रभारी ल चोट लगे हे। ओमन ल इलाज बर अस्पताल भेजे गे हे। एखर पहिली आज पुलिस के टीम ह चरौदा नगर निगम के सभापति कृष्ण चंद्राकर ल गिरफ्तार करे बर ओखर निवास पहुंचे रिहीस, फेर ओखर गिरफ्तार नइ हो पाइस। आरोप हे कि कृष्ण चंद्राकर अउ कुछ कांग्रेसी कार्यकर्ता मन ह काली दू भाजपा कार्यकर्ता मन के संग मारपीट करे रिहीन। एखर बाद भिलाई जिला भाजपा अध्यक्ष महेश वर्मा अउ विधायक रिकेश सेन के अगुवई म भाजपा कार्यकर्ता मन ह काली देर रतिहा भिलाई 3 थाना के घेराव करे रिहीन। एखर बाद पुलिस ह कृष्ण चंद्राकर अउ घटना म शामिल अन्य कांग्रेस कार्यकर्ता मन के खिलाफ अपहरण के मामला दर्ज करे हे। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के न्यायिक रिमांड अवधि ल 7 दिन बर बढ़ा दे गे हे। रिमांड खत्म होए के बाद रईपुर के जेल म बंद विधायक देवेंद्र यादव के आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले पेशी होइस हे। एखर बाद बलौदाबाजार कोर्ट ह 3 सितंबर तक उखर रिमांड ल बढ़ा दे हे। खबर के मुताबिक, बलौदाबाजार म कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के ऑफिस म होए आगजनी अउ तोड़फोड़ के मामला म पुलिस डहार ले पाछू 17 अगस्त के कांग्रेस विधायक देवेंद्र यादव ला गिरफ्तार करे गे रिहीस। सूरजपुर म काली संझौती बेरा एक ठन मकान के दीवाल गिरे ले दू झन लइका अउ एक झिन सियान माईलोगिन के मउत होगे। खबर के मुताबिक, जयनगर थाना क्षेत्र के फतेहपुर करतमा गांव म ए घटना घटे हे। बताय जाथे कि ए गांव म एक ठन कच्चा मकान म एक झिन सियान माईलोगिन अपन नतनीन मन के संग घर म रिहीन हे अउ लइका के दाई-ददा मन ह खेत म काम करे बर गे रिहीस हे। उही समय घर के दीवाल गिरे ले ए तीनों झन मनखे दब गे रिहीन हे, जेखर बाद ए तीनों झन मनखे ला अस्पताल म भर्ती कराए गे रिहीस हे, जिहां डॉक्टर मन डहार ले जांच करे के बाद मृत घोषित कर दे गिस। ओती, जगदलपुर के पिपलावंड गांव म डबरी तरिया म बुड़े ले दू झन आदिवासी लइका मन के मउत होगे। बताय जाथे कि ये दूनों झन लइका मन ह अपन महतारी के संग नल म पानी भरे बर गे रिहीस हे। थोरिक देर बाद ओ लइका मन ह बाजू के तरिया म डूब गे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय डाक विभाग रईपुर मंडल डहार ले एक ठन प्राइवेट संस्था के मदद ले नवा आधार कार्ड के पंजीयन अउ सुधार बर 31 अगस्त तक 1 सितंबर के नवा रईपुर म एक ठन कैंप के आयोजन करे जाही। श्री रामलला दर्शन योजना के तहत आज राजधानी रईपुर ले 850 झन भगत मन ला अयोध्या धाम बर रवाना करे गिस। राजधानी रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 29 अउ 30 अगस्त के कृषि अभियंता मन के 36वां राष्ट्रीय सम्मेलन अउ संगोष्ठी के कार्यक्रम करे जाही। जांजगीर चांपा सिटी कोतवाली पुलिस के टीम डहार ले ट्रक म भरे 20 ठन मवेशी मन के संग दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे गिस। अउ राजनांदगांव म लोगन मन ल डरवाए अउ धमकाए के आरोप म एक झिन मनखे ल पुलिस ह गिरफ्तार करिन। ए आरोपी तीर ले एक ठन देसी कट्टा घलो बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश म डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन ल सुरक्षा देवाय खातिर सर्वोच्च न्यायालय डहार ले बनाए गे राष्ट्रीय कार्यबल एनटीएफ के पहिली बइठका आज नई दिल्ली म राखे गिस। केंद्र सरकार ह लोक शिकायत के समयबद्ध, सुगम अउ सार्थक तरीका ले निवारण करे बर दिशा निर्देश जारी करे हे। अउ राज्यपाल रमेन डेका ह न्यायमूर्ति सेवानिवृत्त इंदर सिंह उबोवेजा ल छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के लोक आयुक्त के पद म शपथ देवइन हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।